मटियारी अवाम इत्तेहाद में शामिल मुख्तलिफ सियासी समाजी कौम परस्त पार्टियुनि पारां हाला में एहतजाजी मुज़ाहिरो करे अमन अमान बहाल करण जो मुतालबो कयो आहे। इन हवाले सां लाइन ते मौजूद आहे भिटशा मां रजिब बोज़दार। जी रजिब, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि, इन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल, अव्हांखे ॿुधाईंदो हलां त मटियारी ज़िले में वधंदड़ बदनामी ख़िलाफ़ मटियारी अवामी इत्तेहाद में शामिल मुख़्तलिफ़ सियासी समाजी पार्टियुनि तरफ़ां हाला में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। SUP, फंक्शन लीग, जस्कम, जमायत इस्लामी, JUI, नवाज़ लीग ऐं ॿियनि पारां गॾियल तौर ते एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आहे। हाला प्रेस क्लब आॾो एहतजाजी रैली ऐं मुज़ाहिरे दौरान सख़्त नारेबाज़ी कंदे बदनामी खे बुंझो ॾियण जो मुतालबो कयो वियो आहे। अव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त उन मौक़े ते अॻवाननि नसीर अहमद मेमण, अब्दुल रशीद ॾेथो, फ़कीर मोहम्मद लाखो, ग़ुलाम मुस्तफ़ा रिंद, शकूरनाथ ख़ासकेली ऐं ॿियनि जी अॻवानी में नारेबाज़ी कई वई। ज़िले अंदरि उन मौक़े ते अॻवाननि जो इहो चवणु हो त अवाम गैर महफ़ूज़ बणियल आहे। चोरी ऐं फोलट जा वाक़िया रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि। ज़िले अंदरि इंतिज़ामिया नाले का बि शइ न आहे। असां अवाम खे अकेलो न छॾींदासीं। हिन जो वधीक चवणु हो त ज़िले अंदरि अमन अमान जी बहाली लाइ एहतजाजी तहरीक शुरू कई आहे। ज़िले अंदरि वधंदड़ बदनामी जो फ़ौरन नोटिस वठी चोरी ऐं फोलट जे वाक़ियनि खे बुझो ॾिनो वञे। उन मौक़े ते अॻवाननि चिताव ॾींदे चयो त जेकॾहिं बदनामी जो फौरी तौर ते नोटिस न वरितो वियो त क़ौमी शाहराह ते धरणे जो ऐलान कयो वेंदो। जी वॾी महिरबानी रजिब अली, तफ़सील खां आगाह करण जी। हर ख़बर बर वक्त ख़बर ॾिसंदा रहो न्यूज़ लाइन 1।